बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज हम आपको खाना खाने से पहले वाली दुआ, वो नायाब दुआ जो बुज़ुर्गान दीन ने पढ़ने की भी तलकीन फरमाई और जिसके पढ़ने की बेशुमार बरकतें और फजीलतें हैं, आइए उसको याद करते हैं। बिस्मिल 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 लाहिल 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 बिस्मिल्लाहिल लज़ी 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 बिस्मिल्लाहिल लज़ी ला यदुर्रु ला यदुर्रु ला यदुर्रु बिस्मिल्लाहिल लज़ी ला यदुर्रु मअस्मिही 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 बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन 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 बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि फिल अर्दि फिल अर्दि बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला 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 फिस्समाई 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 वला फिस्समाई बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल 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 वहुवस समीउल बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीमु। अलीमु के मीम को वफ़ की वजह से साकिन कर दिया जाएगा। अलीम अलीम बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। ये दुआ हमने आपको लफ्ज़ ब लफ्ज़ तलफ़्फ़ुज़ की सही अदायगी के साथ कवाइद और मखारिज के साथ याद करवाने की कोशिश की है। अगर आपको लफ्ज़ समझ आ चुके हैं और याद नहीं हुई तो अब हम इसको काफ़ी बार रिवाइज़ करेंगे, पढ़ेंगे। तो आप इसको वीडियो को देखेंगे मुकम्मल तो इंशाअल्लाह आपको इसी वीडियो में ये दुआ याद हो जाएगी। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाई वहुवस समीउल अलीम।
بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم.
बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाइ व हुवस्समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाइ व हुवस्समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाइ व हुवस्समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाइ व हुवस्समीउल अलीम। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यदुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस्समाइ व हुवस्समीउल अलीम।